अरे छुटकी छुटकी काहे रोत रहो? अरे कौन बात बटे बोला। बोले बोले है दुआरी पे बैठ के रो शुभ हटे। का बताई ऐसा समस्या है बताओ लायक नहीं के। जब समस्या बतावे लायक नहीं है तो रोवत काहे बाड़ू? रोवा मत तो ओकर समाधान खुद निकाल ला। हर समस्या का समाधान होके करेला। और देखा सुबह शाम में दुआरी पे बैठ के ना रोवे के चाहिए, समझ गई ना? ये सब अशुभ होखेला, शुभ ना होखेला। और तो ऐसे भोरे भोरे में तो मारे न नहाइलो ना खेचल हुआ तो आवत है नी दीदी। चुप कर दीदी, फिर सुनियो तो पूरे दिन खाना ना बनाइए ना चूल्हा ऐसी बुता दी हम और दिन भर भन भनई हम। चुप करा काहे कि तू बताइबे ना करबो कि कौन कारण से रोवत आरू और रोबू तो उनका के देख के निक लागी ना झूठ मूठ के टेंशन में आ जी करी हम जा करी उनका के छाड़ देबे। हम कैसे बताएं कि ना हम रोवल बनता नहीं ना हमारे कॉल बनता टे ना रोवल बनता टे ना लोग हम कैसे बता दी कॉल के हमारे बताओ लायक नहीं बतावा नहीं अदहन औलो त कोबे से अब बोलावत त कोनो जनी सुनत नहीं खिजा। अरे दीदी के सुनी? तू कोनिया संगे कोनी बच जालू। आ दीदी रह जा तनी गोनी चाउर निकाले देखो तई कि दुवरिया पे बैठ के ना मुंह धोली ना नाक धोली ना नहइली ना फिचली ना कुछ कइली रोवत तारी। तो कहानी है कि भोरे भोरे चौखट पे बैठ के रोवत तारी कुछ शुभ हटे। अही हे दादा एक दिन होइला ना भइला रोवत तारी के कौन दुखे का जाने कहानी है त कहती नु कि अपन दुखवा पे न रोवत नहीं रहो लोग के कुल बता दी रहो लोग का जानम माई बाबू की याद आवत हो कि जनते बड़ू यही तो सोचनी है दीदी हम यही से कुछ ना कहनी हो। एकलौती माई बाबू के रहुए अपन माई बाबू ही रहल बिया तो ओकरा याद आवत हो कि नहीं माई हमरा भोरे भोरे कैसे ओही कहनी है कि जा तू अपन नहान सिंचन कर रो मत मखिम के खा पर कबे ले पड़ता नती के बेटा गोइठा तोड़ ले हो हम तो वही पड़ गेल होई। हे ने आओ तो दीदी मसाला पीस के जा ठीक मना दे आ कह दे के रोवा गाव मत आखिर आ कह देले बनी जा देनी होकरा के जा वो का करो बेचारी हम सब के उतना बुझाला हम आई रही अपन माई बाबू के छोड़ के तो उतना बुझात रहुए बाकी क्या करबू रोबू चाहे गइबू ससुरवा त जाही के बाटे नु अब बियाह शादी हो गेल त कहां जेबू रही के बहुए रोवा चाहे गाव चातन हम समझा देबे का करो अपने से समझा बुझा देब ना कहि कि नहीं बड़की दीदी ना आइली ह ना कुछ कहले हड़ी। अरे की गाँव टोला कसबा हिलोइलु गली गली अरे की देखत तो के लोगवन में महचे खलबली अरे की भइल बवाल हो बंगाल आगरा कइले बा कमाल तहर लाल घाघरा हे कइले बा कमाल तहर लाल घाघरा लाल घाघरा कमाल कर इनके ये लौकता टे हमारे दुनिया में टेंशन लागल बाटे इनके ये लागल बा। जब तारे पता रहे कि हम ऐसा बानी त हमसे बियाह काहे कइला। देखो कैसे मत करो घर के इज्जत के बात बात टोला माला सुनी त का कही बता भाई इज्जत के तो बात तो ठीक बा लेकिन हमार का होई एकर बारे में सोचला तनको। अरे भगवान अब जब कह दिल तब का करी बताओ तो हम कहाँ जाए हां मतलब हमारे एकदम जिंदगी खराब कर देला हमारे घर में आईनी हमारे एकदम नसीब करम फूट गया कर साथ। ए तो एक गिलास पानी लावा हो कब ले कहते हैं मुल्क के ले बाटे का बात बता ली पानी कुछ को आउ लायक नहीं कि हम कैसे कही अपन दर्द और दिल के बात तोरे के तनिको लाज शर्म नहीं की अरे का करी तो टोला मोहल्ला के सुनावा तारा कि नया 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 दुल्हन आई ठीक दिया बा ठीक बा मारब सर उठ जा अब तोरा तनिको लाज शर्म नहीं किया बा हैं कि मतलब अभी नवा नवा आइल बाड़ू ता पूरा जोन बा गांव भर हल्ला कर भी हम का कही हम क्या कहली है जब देखा था हमारे भाई से लड़ल करेली जब देखा तब लड़ल करेली ये तरीका हो नया ना बेबी दुल्हन का तो गलती बात है लड़ी ना है कौन गलती मारे चलो आगे से मारे बुलेट जाती का भाई छोटकी अब तोरा के घर में हेरा तारी तू यहाँ आके बैठल बाड़ी हैं हाँ भैया यही बैठल बानी जो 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 कुछ लेके आ
खाए के कुछ लेके ना चलिए वो काम बंद अंदर बा हाँ कौन काम अरे वो कहाँ गई पता नहीं वो कहाँ गए वाला लेकिन चलिए आपके काम बंद भसुरे के ना छुए जाला तो क्या पता नहीं के का आप एक बार चलिए हम अरे छुट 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 भसुरे छुअल पाप लागेला रे ना हम बता दे ना एगो हमार काम बा बस वो काम कई दी कि अपने मर्देश कराए अपने जठानिस कराए हमसे बिल्कुल ना कराए अच्छा पाँच ठीक पाँच लड्डू बांटे करिए नहीं सुना देखा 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 चल पहले एगो हमार काम कर छोटको ए छोटको का भइलो एक कने सुनो त ओरी कोक मई का भइलो हो का भइल देखि छोटकी उल्टी करत या ये छोटकी का भइल रे ठीक बा न तबियत हाँ यदि देख रहे डॉक्टर पास लेकर चली तो अच्छी हो सही बाड़ू का दूधू को लेके कमाई भइलू तबो ने पहचान होते का हो आशीर्वाद ल निमन निमन आशीर्वाद हमनी के दी जा खुश रह जैसे भगवान कान सुनेला वैसे आंखें जल्दी देखाओ बस बढ़िया बढ़िया बेटा दो हमनी के बाबूजी आई तो मिठाई सब राहे हम मांगो हाँ हम घर में घर में बाबूजी ए भूटाली बबुआ तो मजा मार के सुतल होई है अरे बाप रे बाबा तो बेचारा आई। महीने के सजा दे दिखलनु का जी बबुआ जी छुपा रुस्तम बनतनी हम सबके मन पसंद रसगुल्ला मिठाई जाके फटाफट ले आई। बाजार से लेके आई है ना रसगुल्ला? हाँ जी का बता अगला सब खेला हमारे बीघा ना चोइनी है दुए बीघा के नहीं खे पता है हां कैसन कम्बल बात होता हो बतिया बतानी जाके मिठाई लेके आई जी ऐसे में मुंह खाली ना रख के जी बाप ना बने वाला बनी जी खटाइयो ले आई हाँ। बाजार हाँ, से जाई तू जा कहत रहो तो हमरा बुझाते नहीं का पापा बने वाला खनी रौरा पापा बने वाला खनी रौरा बा हाँ हां जी सच्चे जी हां तन लागो तो जैसे कातना बड़का मिठाई खियावे के नाम से ई कंजूस कही के ई पैदाइशी कंजूस बड़ा क्या रे का भाई बोली क्या सुनत नहीं हां जो सुनता तो सही सुनता नहीं हां नौटंकी ढेर करत बता है ये के कर बता ई का पगलाल बनी जी मिठाई खियावे के डर से मैं हो सुनो तो कि के कर जैसे लगता ना जतो क्या कर फिर है तो पूछा करा से हमने की जाना थी कोई एकरे से का पूछी जी रवा मरद हई त रवा एकरे से सवाल करे तनी मैं दिन रात घर में घुसे रहते नहीं रौरा एकर तम पूछी हां हैं बताइबे कि ना तू हां तला सुना बता दे तनी दीदी जी इनका लड़का मतलब ये सोशल बटला ही नहीं खा तो इनका लड़का कहाँ से होई ई का कहताड़ू हो ई का तू कहत रहो सही कहा तनी ये वैसा बाहर आई तो कहाँ से लड़का होई जब ई ऐसा नहीं खान तो के का क्वेश्चन कर ले बा हाँ। केकरा से बोलो हैं मुंह में दही जम गइल हां घाटी पड़ गइल ये भैया के यहाँ। नागिनिया टॉस ले ली भैया जी के हाँ हाय रे विपत अरे अति नहीं तो हमरे घर उजार के मिलल रे ई काई कहते भौजी तो बे उ मौगाड़ा सुनते कहीं की घसा को गइल है ओ भी अगर हम पता होता नहीं घर में तो उहे रही ना तो हम ही रह रुक जब सब सत्यानाश कर देली डाइनो से आगे निकल गेलू तू ई क्या कहले रे सब तारे हाँ? पागल भैया ठीक बात है ना तू अगर ये ना आपको पहले बता दिला तो हमें सब कहले नहीं रहती बर्बाद तो कर देले हमरा के हम बर्बाद कर लेवानी बर्बाद तो तू कर दे जो करे भी रहो, जो। तेरे हाँ, घर में जो। हमार किस्मत फूट गई जो तो जो शादी कहीं नहीं ओकरे भी रहो अब जाता नहीं जा